Hello viewers, Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. I am Shabjil Swati. I hope you are doing fantastic as usual. Let me translate you Pashto, Urdu into English. مرګرو د نننۍ ویډیو کې به زه تاسو ته پښتو او اردو انګلیش ته بدلوم. زموږ سره دلته مرګرو یو ورډ دی په پښتو کې موږ ته ویلی دی ماته بانې مه کوه. ماته بانې مه کوه. پښتو کې زموږ سره دا ورډ دی. دا اوس موږ په اردو کې څنګه وایو؟ مرګرو اردو کې موږ دا ورډ ویلی دی मुझे बहाने मत करो. मुझे बहाने मत करो. वसमे मरगरो मुंग दा वर्ड्स पर इंग्लिश की संग वायु पर इंग्लिश की मुंग दा वर्ड्स वायु मरगरो don't make excuses to me. Don't make excuses to me. मरगरो पख्तो के मुंग हुएला माता बाने मकवा और उर्दू के मुंग हुएला मुझे बहाने मत करो और इंग्लिश के मुंग हुएला don't make excuses to me. मरगरो दादा मु नन्नई वीडियो वा उम्मीद है जिस तासुबा को खुशवी फलुइन नफ्स पारा तल्ला फामान